वाह बहुत अच्छा। देखा तारा कैसे भैया भौजी के लुगा सबके सामने खोल दिल। अरे सार बुढ़ छुछू न का चाहता रह कि भौजी के सब पटा के पेलो आ तुम मुँह देखबा फट भौसरी वाला। का हाल बाबा, आज हम फिर से बात कैले बानी भोजपुरी गाना के आ भोजपुरी गाना के बारे में बात करबे कैले। तब भाई लोग आज हम फिर से पेल दे बानी अंकित अकेला के। तो आज के वीडियो बहुत खास बनल बा। ऐसे कहते हैं भाई लोग कि वीडियो जल्दी से के लास्ट तक के बाद तबे मजा आई। तब वीडियो बनाने के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तब बिना कोनो लाना लहसुन के आज के वक्त स्टार्ट करता हूँ। अच्छा, ऊपरी से काम चलाओ ना आजू। काहे भौजी काहे का नीचे तारा महीना आयल बा, ऊपर से काम चला ली ना। हमें बतावा तार बहिन चो दो वो जो तार भता न सबके सामने लुआ खोल के आ तार का बेइज्जत करता। तार बहिन चो दो ऊपर से काम चलावा तलाक चटबू। होइल बा उठवा छोरा काजू। बहुत अच्छा भौजी बहुत अच्छा। तारा के देबा मन करता पटक के तारा के इनाम देवे के उहो एगो लंड। तार बहिन चो दो छोरा ओठ काजू हो जाला। अरे भौजी सोच कह ना खूब लिपस्टिक लगाए खूब सस के रखले बानी आओ आ चाट के मर जा। ई तो सुनला माथे लागी त भइल बा उठवा की बाक बहन चोद भैया जा दो। तो भौजी इतना रिक्वेस्ट करत या कि ऊपर से काम चलाव तो काम चला जा दो। ऐसे ही भौजी के दोनों बम इतना हो गल बा अब बहुते बढ़ल बा। अगर ये हम कुछ बोल देते गाँव के लोग सुनी तो कई सारा बड़ी खराब लगे बा, लेकिन का करी उ गनुए बा। आ भौजी कहते भी कि ऊपर से काम चलावा दी। ऐसे ही भौजी के बम बहुते बढ़ल बा। ए भैया तक दाब के दूध पी ला। ए भौजी का चाहता रू कि ताके पटा के पेल दीसन फिर से कहती है भइल बा उठवा छोरा आ काजू। अब देखा भौजी छोरा काजू गल भान में तहार सामान आयल हमार लाड़ पर। तहारा बहनी के पटा के झाड़ छिलो छोरा उठ काजू भल बा। तो हम का करें खा जाई? हम ना खाए उठा छोरा हमारे चावल बना के दे, हम दाल भात भुजिया खाए। का कहता रू कि माया लागत तारे सैया? अरे भौजी इहो बात बा कि तहरा माया लगता? ए भौजी त कथी में माया लगता, कैसे लगता आ काहे लगता, कथी भल बा तनी खोल के बतावा तो कथी में माया लगता। तब ताके पटक के झाड़ छिलम साया हमारा खोले में। वाह अरे भौजी भसरी वाली वाह बहुत अच्छा। हमरा माया लगता ये राजा साया हमारा खोले में। अब देखो हम सुनिए कि भौजी के महीना आल बा वैसे भौजी नु नीचे के नेखे देवल चाहत, लेकिन ए बहन चो तो माया लागता साया खोले में। अरे भौजी जब साया ना खोली तो लान में से लड़का होई तो लान में से बस के बड़ी तार बन मजाक कर दो पटक के पेल झाट पहक देबू। देखा भौजी अब माया लागे तो तारा दया लागे तो तारा कुछ भी लागे वो तो हमें पता नहीं, लेकिन हम ताजे कहल चाहते हैं भौजी तू बात माने गो मनी तो माया लागता आ तू साया ना खोलबे। हम तो अगर देखम ना तू हमारे देखबे हम तो करब ना आ तू हमारे से करबे ना तो कैसे वंश बढ़ी। आ जब वंश ना बढ़ी तो सब को हंसी कह के देखा ना आकाश के नाम में दमे नहीं के छौरी के लड़के ना होता। तुझे हम अच्छा ना लगी वैसे कहती माया मत कर साया खोल पटक के झाड़ छिलम। भैया हो एक के कहल जाला कि लाल पत्ता के बा लेकिन मेहरारू साथ ना देता। अब सुनो भौजी के माया लागता साया खोले में हमरा पेले के मन बा। अब तोनी कमेंट में बता लोगन कि अब हम का करी। अब भौजी साया खोलते नहीं के कहती अब माया लागता। ऐसे हम भौजी से कहलिए भौ जब पहले भंटा से गाँव मरवा लेबू तमाम तार मन कर देवे खातिर भतार के तार बहिन चोद लोगन माया लागता साया खोले में। तो पता नहीं के हम आकाश बहुत चोदी बानी करम बहुत चोद दिया कस के पटक के पेल दम आ लांगे उठा के साया खोल दे जा। पता सब का कर हम खुद ना समझ में कौन बात ना भौजी खोल पटा के पहले ही दे।